What's up guys, welcome back to Indresh video. काफ़ी लोगों ने रिक्वेस्ट करी थी और डिमांड भी थी इस गाने की, भोलेनाथ सॉन्ग पे रिएक्ट करने के लिए। तो काका का सॉन्ग है, अ लव स्टोरी ब्रैकेट में लिखा हुआ है, और ये वो गाना है, मैं भोला पर्वत का। हाँ, मैंने सुना, देखा नहीं है, सुना है मैंने। 200 मिलियन व्यूज होने वाले हैं, 199 मिलियन व्यूज ऑलरेडी हैं। ओरिजिनल वीडियो का लिंक है डिस्क्रिप्शन में, from the channel Pellet Drum Productions. तो let's listen to the song and आप और वीडियोज और सॉन्ग्स भी सजेस्ट कर सकते हो। करें शुरू? Ready, one, two, three and go. बेटे, तेरा बाबू एक बढ़िया माणस था, सारा काम एकला देख्या करता। इब उसके जाए पाछे सारी जिम्मेदारी तेरे पर। हरियाणवी। पढ़ाई लिखाई में तो ध्यान हटा, पढ़ाई और खेती बाड़ी पर ध्यान दे बेटे। खेती बाड़ी। मैं भोला पर्वत का रे, तू राणी महलां की, तेरी मेरी पार पड़े ना, बेशक लिखी पहलां की। मैं भोला पर्वत का रे, तू राणी महलां की, तेरी मेरी पार पड़े ना, बेशक लिखी पहलां की। किसे राजा ते ब्याह करवा ले, मेरी गैल मेरे पछतावेगी। तेरी काया पड़ जा काली रे, तन्ने याद महल की आवेगी। मेरा कंबल तक का ब्योंत नहीं, जाडे में ठर ठर कांबेगी। मैं आंख तीसरी आला सूं, मेरे छोह ने क्यूकर सांभेगी। हठ छोड़ दे ने गोरी, मेरी रहण न गेल्यां की। मैं जिंदगी ना दे सकता तन्ने राज्य छैल्यां की। मैं भोला पर्वत का रे, तू राणी महलां की, तेरी मेरी पार पड़े ना, बेशक लिखी पहलां की। मैं भोला पर्वत का रे, तू राणी महलां की, तेरी मेरी पार पड़े ना, बेशक लिखी पहलां की। कॉलेज वाला हो गया ना, कॉलेज से। बहुत सिंपल सा दिखाया ना। तेरे हाथ में छाले पड़ जांगे, जद भांग मेरी तू घोटेगी। मेरे प्यार के रस में खो के तू सब हंसदे हंसदे ओटेगी। मेरे भाग में लिखा कालकूट का जहर पड़ेगा पीणा रे, तू देख देख के रोवेगी, ओ जीणा भी के जीणा रे। परिवार नहीं मेरा, यारी भूत अर बैलां की, क्यूं छोड़ के आवे सुख छोरी तू राणी मैना की। मैं भोला पर्वत का रे, तू राणी महलां की, तेरी मेरी पार पड़े ना, बेशक लिखी पहलां की। बेशक लिखी पहलां। मैं भोला पर्वत का रे, तू राणी महलां की, तेरी मेरी पार पड़े ना, बेशक लिखी पहलां की। बारिश आने वाली ना। वो गई नहीं यार, यही है। गल नाग रवै, निर्भाग रवै, मेरे चौतरफे कै आग रवै। मेरा गुरु अंगीरा ऋषि होया, अलबेले तांडव राग रवै। एक डमरू सै, एक लोटा सै, अर एक यो कुंडी सोटा सै। तू प्रीत लगावे कड़े बता, मेरा भाग कसूता खोटा सै। मैं समझ सकूं सारी पीड़ा तेरे नैना की, क्यूं भागी बने इस जीवन में तू काली रैना की। मैं भोला पर्वत का रे, तू राणी महलां की, तेरी मेरी पार पड़े ना, बेशक लिखी पहलां की। मैं भोला पर्वत का रे, तू राणी महलां की, तेरी मेरी पार पड़े ना, बेशक लिखी पहलां की। Next day. भाई, सच में बहुत ही प्यारा बढ़िया गाना था, बहुत ही प्यारा। और बिल्कुल टाइटल परफेक्ट। मैंने बस सुना है ये। रील्स पे भी काफी सुना होगा रील्स पे, जैसे गाड़ी में भी सुना है, हाँ। लेकिन पूरा नहीं सुना था। टाइटल बिल्कुल सही था गाने का, भोलेनाथ। और पूरी स्टोरी सी बताई ना, पूरी ऐसी थी, हाँ, कि मेरी भूतों बैलों से यारी है, है ना, 30 आँख वाला वो है, डर जाएगी, हाँ। है ना, मेरे छो ना क्यूकर ओटेगी, वही वाली बात है कि मेरे गुस्से को कैसे, मतलब, झेल पाओगे ऐसे, क्योंकि तीसरी आंख है ना, तीसरी आंख में होता है ना, जब वो खुल जाती है कि मेरे भाग में वो विष पीना लिखा है, हाँ। तो देख के हो जाएगी, हाँ, एक चीज को भोलेनाथ जी से जोड़ के पूरा हाँ, कि मेरे पास तो कुछ, मतलब, एक लोटा है, एक डमरू है, कुंडी सोटे वाला, मतलब, हूँ मैं, मतलब, मेरा कांबल तक का ब्योंत नहीं। हाँ। वो वाली बात हो गई ना कि मैं कि किसी राजा से शादी कर ले तो जिंदगी तेरी हो जाएगी। बहुत ही, आवाज बड़ी प्यारी थी, म्यूजिक बहुत ही सूदिंग था, और प्लस एक एनवायरनमेंट जो क्रिएट किया हुआ था एक स्टोरी का, वो दिखाया ना कि नहीं, एंड ऑफ the day वो एडजस्ट हुई हर एक चीज। क्योंकि यही हुआ था, वो जैसे पार्वती जब, वो, मतलब, उन्हें शादी करनी थी ना जब शिव जी से, हाँ। तो उनके घर वालों ने भी यही बोला था कि ये तो, मतलब, भूतों के साथ रहता है और घर भी नहीं है, ये तो पर्वत पे रहता है, देख ऐसे ही रहता है वैसे। लेकिन फिर भी उन्होंने करी थी शादी अगेंस्ट जाके। बहुत ही प्यारा गाना एंड अलग ही वाइब होती है इन सब गानों की भी। और जिस तरीके से हर एक चीज में, म्यूजिक कंपोजिशन से लेकर, डायरेक्शन से लेकर, जो लिरिक्स थे, दिखाई थी, वो भी बहुत ही प्यारी थी। आवाज बहुत प्यारी थी साथ ही साथ। और thank you guys for suggesting, और वीडियोस आप सजेस्ट कर सकते हो। ऐसे बहुत सारे गाने हैं जिनको हमने सुनते हैं, फेवरेट रहते हैं, लेकिन देखे भी नहीं, कई बार मैंने देखा भूल जाते हैं, पूरा नहीं सुना था ये वाला, हाँ। तो भाई, लाइक करना मत भूलना, चैनल पे तो प्लीज सब्सक्राइब, और अमेजिंग वीडियोस आप ऐसे ही सजेस्ट कर सकते हो। बाकी हम गेम्स की लाइव स्ट्रीम भी करते हैं चैनल पे रात को 9:30 बजे, और जुड़े रहिए, मुस्कुराते रहिए। Bye bye, take care.